एती बलरामपुर जिला म राखी के तिहार के सेती दुर्गा वाहिनी के बहिनी मन पुलिस जवान मन ल बांधिन राखी। रक्षाबंधन के त्योहार म पुलिस जवान मन के कलाई ह खाली झन रहि जाए, इही बात ल ध्यान में रखके दुर्गा रक्षा वाहिनी के बहिन मन बलरामपुर कोतवाली थाना में पदस्थ पुलिस कर्मचारी मन ल काली अउ आज राखी बांधिन, जेकर से पुलिस जवान मन के साथ दुर्गा रक्षा वाहिनी की बहन मन के चेहरा में भी एक संग खुशी देखे बर मिलिस। ए विषय म दुर्गा वाहिनी के बहिनी मन किहिन कि पुलिस के जवान मन अपन घर परिवार ला त्याग करके, अपन खुशी ला छोड़ करके पूरा शहर के अउ प्रदेश के सुरक्षा करथे। एकरे बात ला ध्यान में रख के दुर्गा वाहिनी की बहिनी मन पुलिस कर्मचारी अउ जवान मन के हाथ में राखी बांधे के फैसला करे रिहिन हे। पुलिस भाइयों को राखी बांधने के लिए आए हैं। जिस प्रकार से वो हमारी रक्षा, हमारे समाज की, हमारे देश की रक्षा कर रहे हैं, उसी प्रकार से हम भी ये रक्षा सूत्र इसलिए बांधे हैं क्योंकि वो जीवन में किसी प्रकार का भी संकट उनके जीवन में आएगा तो वो उससे उनको बाहर निकालने में ये रक्षा सूत्र उनकी मदद करेगा। तो हम इसी कारण यहाँ पे उपस्थित हुए हैं और हम बहुत गर्व महसूस कर रहे हैं कि हम आज पहली बार बलरामपुर थाना में रक्षाबंधन कार्यक्रम किए। दूसर कोति बलरामपुर के थाना प्रभारी नरेंद्र त्रिपाठी ह किहिन कि पुलिस जवान मन के रक्षाबंधन के त्योहार ला खुशियाली के साथ में जोड़े बर दुर्गा वाहिनी के बहिनी मन जोन प्रयास करे हें, वह बहुत अच्छा पहल हे। पुलिस थाना बलरामपुर में दुर्गा वाहिनी की बहनें लोग थाना में आई हैं और हमारे सभी स्टाफ को, पुलिस स्टाफ को राखी बांधी हैं एवं ब्रह्मा कुमारी की भी बहनें लोग आई थी, उन्होंने भी जो है जवानों को राखी बांधी हैं। हमारे जवान लोग घर पे नहीं जा पाते हैं, तो इन्होंने जो है थाने में आकर जो है ये रस्म पूरी की है, आरती वगैरह उतारी है, चंदन वंदन किया है, मिठाई भी खिलाई है और मेरे तरफ से सभी बहनों को आशीर्वाद भी दिया गया है। और हमारा व्यक्तिगत तो मानना है कि मेरे कोई बहन नहीं थी, तो मैं तो सुबह ही पंडित जी पे जाके, मंदिर में जाके, चुपचाप जाके राखी बंधवा लिया हनुमान जी के सामने कि भाई राखी बांध दो। लेकिन भगवान ने, ऊपर वालों ने इतनी जो है बहनें भेज दी कि मैं कभी सोचा भी नहीं था। और लगता है जिंदगी में पहली बार ऐसा हुआ है कि इतने बहनें थाना बलरामपुर में आके और हमारे राखी हमारे स्टाफ को सबको बांधी है। रक्षाबंधन मनाए के बाद पुलिस थाने में बहुत खुशी के माहौल बन गे रहिस हे। इहाँ मिठाई, राखी, तिलक अउ प्रेम मोहब्बत के साथ में लोगन मन के आत्मीयता देखे बर मिलिस, ओखर से सब झन बहुत ज्यादा खुशी महसूस करत रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।